कोट्टा प्रतियोगिता दर्पण के संचालक सब जे हत संदीप कुमार जी, अनाम अजनबी जी और अपनी टीम के बहुत बहुत धन्यवाद कि हमर जैसन लोग के ई प्लेटफार्म पे लाइव आवे के मौका दिल है। और चूँकि हमारा विषय दिल है कविता, गज़ल और कहानी, तो हम तो विशेषकर गज़ल पर ही बात करवो और समय बाँचते तो एक आध गो कहानी भी पढ़वे। तो शुरू कर ही। अच्छा ठीक, राख रहा। जैसन कि हमने जाना है कि खोट्ठा गज़ल टा जे है खोट्ठा साहित्य जगत में एगो नतुन विद्या लगे। जैसन कि हमारा मालूम है कि खोट्ठा में गज़ल एगो डॉक्टर BN ओहदार जी हैं, शायद दुष्यंत कुमार के गज़ल के अनुवाद करल हत, उटा हमर नज़र से ना गुजरल है, लेकिन विद्वान हत तो जरूर अच्छा करल हथिन। लेकिन हमें एगो संग्रह निकालल हिए जेटा के लोकार्पण रांची में भेल है। तो संदीप जी और अनाम अजनबी जी के जे टीम हलथिन संगनी जे प्रोग्राम राखल हलथिन 25 दिसंबर के पानूरी जयंती के समय में, तखनी भेल है ओकर विमोचन। तो हमरा बुझा है कि हमर लिखल गज़ल संग्रह टा शायद खोट्ठा गज़ल के पहिल किताब लगे, ऐसा हमर अनुमान है। ऐसे अगर हते तो हमर नॉलेज में ना है, अगर तो नहीं हो तो बतैया। गज़ल एक बहुत सुंदर विधा लगे। गज़ल उर्दू में फारसी से आयल है, पहले फारसी में गज़ल कहल जा है, धीरे धीरे उर्दू में अले, उर्दू के बाद हिंदी में गज़ल कह लगल थी लोग। और गज़ल के विद्या टा हिंदी में दुष्यंत कुमार एकदम चरम सीमा पर पहुंचा दिलके आ हिंदी साहित्य के बहुत समृद्ध कर ले। गज़ल के ऐसे उर्दू विद्या के आबरू कहल जाए, माने इज्जत कहल जाए। हम समझे कि अगर खोट्ठा में भी गज़ल विद्या में अगर कवि सब जेकर लेतार बहुत है खोट्ठा में, अगर जोर आजमाइश करथिन तो खोट्ठा साहित्य और समृद्ध होते। विशेषकर हम अपन सीनियर कवि जते हत ओखनी के नेहोर करबै कि अपन कलम चलवाए घर में, और जते जूनियर हत ओखनी के आग्रह करबै कि जोर आजमाइश करा एकर में। खोट्ठा के एखन जेटा गज़ल के मैदान एखन खाली है, खूब एकर में जोर आजमाइश कर सका है और अपन प्रतिभा दिखा सका है। गज़ल के बहुत अंग हुआ है, तकनीक तनी है एकर में। गज़ल में शेर हुआ है, मिसरा हुआ है, मक्ता हुआ है, मतला हुआ है, तखल्लुस हुआ है, बहर हुआ है। जोहार दिनेश जी, दिनेश दिनमनी जी, बहुत बहुत जोहार। हम तनी संक्षिप्त में एकर पे चर्चा करबै, तर बाद से एक दो गज़ल जे हते सुनेबो। मिसरा एकर में हुआ है, मिसरा मतलब एगो कंप्लीट समझे कि लाइन भए गेलो, वाक्य भए गेलो। जैसे एगो उदाहरण दे हो, तोरा सजल धजल देख कुन्हे हमहूँ लहक गेलहुँ, तोरा सजल धजल देख कुन्हे हमहूँ लहक गेलहुँ। এটা হইল एगो मिश्रा। अब जखन दूगो मिश्रा मिल जा हथिन तखन एगो शेर बन जा है। जैसे तोरा सजल धजल देख कुने हमहूँ लहक गेलहुँ, जा हलहुँ सोच सोच डहरे कि बहक गेलहुँ। এটা हो गेल एगो शेर। अब एकर मतला हो है गज़ल के पहिल शेरटा, जैसे 5 6 गो 7 गो 8 गो गज़ल में शेर हो है, लोग से लम्बो भी कहा थी लोग, लेकिन 6 7 गो शेर वाला के तनी बेसे गज़ल कहल जाए, ज़्यादा ढांगाटा भी ठीक नहीं रहा है, कम से कम 5 गो शेर होवे के चाहिए। तो गज़ल के जेटा पहला शेर रहा है ओकरा मतला कहल जाए। ओकर में दोनों मिश्राटा में ओकर रदीफ और काफिया जेटा लै, रदीफ और काफिया की लेट आगू हम बतेबो, तो ओटा एके रकम रहा है। जैसे अभी हम जे शेरटा पढ़लिए कि तोरा सजल धजल देख कोने हमहूँ लहक गेलहुँ, जा हलहुँ सोच सोच डहरे कि बहक गेलहुँ, लहक गेलहुँ बहक गेलहुँ, এটা रदीफ और काफिया लगे। काफिया उ सबटा जेटा मतला के दुओ मिश्राटा में और पैत शेर के दोसर मिश्राटा के रदीफ के पहले जे अक्षरटा हुआ है ओकरा काफिया कहल जाए। जैसे ऊपर के शेरटा में बह गेलो सांवर और बिखर, तो इटा भऽ गेलो काफिया। रदीफ कहल जाए पैत शेर में काफिया के बाद जेटा एकदम अंतिम में आओ है तो उटा कहल जाए काफिया। जैसे मनुष्य के मनुष्य रकम रहे के चाहिए, सोसे इंसानियत के एक रकम देखे के चाहिए, एकर में चाही शब्द जेटा लागे उटा रदीफ लाए। आखिर में आओ है शेर गज़ल के जेटा आखिरी शेर हुआ है ओकरा मक्ता कहल जाए, जकर में शायर जे है कवि जे है वो अपन तखल्लुस, तखल्लुसो एगो शब्द आओ है गज़ल में, माने उपनाम, এটা सभी जाना बहुत लोग रखा। जैसे हमर विद्वान हमारा हथुन गिरधारी गोस्वामी जी रखा हथुन आकाश कोटि, हमार प्रोफेसर दिनेश दिनमणि जी रखा हथुन दिनमणि, डॉक्टर महेंद्र नाथ गोस्वामी रखा हथुन सुधाकर, अनाम अजनबी रखा हथुन। तो इसी तरह जेटा छोट नाम होवे उपनाम होवे सेटा के तखल्लुस कहल जाए। और जब शायर आखिरी शेर में अपन तखल्लुस माने उपनाम के प्रयोग करे है तो ओकरा मक्ता कहल जाए। जैसे एगो उदाहरण दे हो, मुड़ मुड़ के देखबे तो आगू नहीं बढ़ पार में गदर, मुड़ मुड़ के देखबे तो आगू नहीं बढ़े पार में गदर, जिंदगी बहुत रकम बात सबके भूलवे के चाहिए। ई शेरटा में जैसे गदर हमार उपनाम लगे तखल्लुस लगे तो इटा जब प्रयोग करलिए तो इटा मक्ता के शेर हो गेलो। उर्दू में ऐसे 19 को बहर हुआ है, लेकिन 8 गो प्रचलित बहर है। बहर मतलब हो गेलो बटखारा, नापे जोखे के औजार। उर्दू में चूँकि और हिंदी में भी लोग लिख रहा हथिन तो नापी जोख के लिखा हथिन कि पहला मिश्राटा में की रकम और कितना मतलब अक्षर आयल है और की रकम शब्द आयल है, और तो वैसने मतलब दोसर मिश्राटे शेर के दोनों मिश्रा में बराबर के वजन रहे के चाहिए, तो ओकरा बहर कहल जाए है। ओकर तनी है तफसील। और ई एच पेच में हमर समझ से अगर लोग पढ़ते तो खोट्ठा में एखन गजल ना कह पड़ते। और हमहूँ नहीं पढ़लियै एच पेच में। हम जे गोट 50 गजल लिखल हूँ ई संग्रह में, सब आज़ाद गजल लगे, बिना बहर के, कोनो नाप जोख ना है। तो बात भऽ गेलो गजल के हटा मोटा मोटी। अब हम एक आध दो गजल जे हो तो ठाम राखै हो। पहिल गजल है, तोर शहरें कोई आय के संवर गेलै। गजल के एगो तहजीब हुआ है, अगर तनी बेस लागतो तो वाह वाह करिया, लिख दिया कि हाँ ठीक है। लोग ऐसे महफिले गावे तो लोग आजकल ताली बजाए दे है, लेकिन ताली बजबे से ज़्यादा है कि वाह वाह करे लाए। इटा एगो माने समझिए कि गज़ल के तहजीब कहल जाए। तोर शहरें कोई आय के संवर गेलै और कोई तिनका तिनका रकम बिखर गेलै। तोर शहरें कोई आय के संवर गेलै और कोई तिनका तिनका रकम बिखर गेलै। ऐटाक बोनेक के ककरा सुनहो आजकल भाई, ऐटाक बोने के ककर सुनो हो आजकल भाई। हियाँ तो आदमी के भीतर आदमियत मर गेलै। तोर शहरें कोई आय के संवर गेलै और कोई तिनका तिनका रकम बिखर गेलै। आगू के शेर सुना इस गजल के, लोभ लालच और स्वार्थ के प्रकाष्ठा देख लो, लोभ लालच और स्वार्थ के प्रकाष्ठा देख लो। मनुष्य के मनुष्य मिटबैत देख सौसे वजूद सिहर गेलै। तोर शहरे कोई आय के संवर गेलै और कोई तिनका तिनका रकम बिखर गेलै। गज़ल के विषय बहुत हुआ है। ऐसे तो पहले लोग गज़ल के माने हुआ है कि मेहरारू से बात करेक्टा, लेकिन आजकल उटा ना रह गए। उटो है लेकिन आजकल विषय व्यापक पैमाने पर लेवे लगल थी लोग। उर्दू में कहथिन बेसबाती आलम, माने सांसारिक दुख दर्द के भी लोग गज़ल में अपन शेर में कह लगले। रोमानी शेर तो लोग माने रोमांटिक शेर तो कहा हथिन, चूँकि तो जब से सृष्टि आयल तब से लोग प्रेमी प्रेमिका भेल है, आशिक माशुक भेल है, तो कुछ न कुछ अपन फीलिंग व्यक्त तो करबे करते और जाले सृष्टि रहते बाकी, ताले प्रेम भी बाकी रहते, तो ओटा के लेल भी उद्गार व्यक्त करे के लेल लोग शेर या कोई भी माध्यम के उपयोग जरूर करते। तो खोट्ठा रोमानी शेर तो लोग कहबे करथिन खोट्ठा में या भी कि आर भी साहित्य में, लेकिन एकर अतिरिक्त भी विषय आर भी रहे है लोग के, खासकर आजकल समसामयिक जेटा घटित रहा है या सांसारिक दुख दर्द के ले। शेर आगू देखा है कर गजल के, जैसे तोर शहरे कोई आय के संवर गेलै और कोई तिनका तिनका रकम बिखर गेलै। कहूँ आह कहूँ कर्राह कहूँ चीख कहूँ पुकार, कहूँ आह कहूँ कर्राह कहूँ चीख कहूँ पुकार। सौसे शहर जख्मी देखलौं जहाँ ले नजर गेलै। तोर शहरे कोई आय के संवर गेलै और कोई तिनका तिनका रकम बिखर गेलै। ओहो देखलै हमहूँ देखलियै, सभिन देखलथिन। ओहो देखलै हमहूँ देखलियै, सभिन देखलथिन। पर इंसाफक समय सब जन मुकर गेलै। तोर शहरे कोई आय के संवर गेलै और कोई तिनका तिनका रकम बिखर गेलै। आखिरी शेर देखाई गजल के, हालांकि एकर में अपन उपनाम हम प्रयोग नहीं कर ही। बड़ दादा बड़ जेठा, जेठा तो ऐसे बड़े हो है, लेकिन 2-3 गो जेठा रहे, बड़ जेठा के भी लोग बड़ जेठा, जेठा के भी बड़ जेठा हो जाए, जेकर में बड़ रहे। बड़ दादा बड़ जेठा सब रहा हुए कुल्हीटे, बड़ दादा बड़ जेठा सब रहा हला हुए कुल्हीटे, बाकी रसे रसे गदर सब बड़ गाछ निघर गेले, तोर शहरें कोई आय के संवर गेले, और कोई तिनका तिनका रकम बिखर गेले। देखा जोड़ा भाई 4-5 गो लोग जुड़ल है। अच्छा ठीक है, जे जुड़ल है ठीक लागो तो तनी कमेंट करिया, हम आगू गजल सुनवाई हो। एगो छोटी बहर के गजल सुनवाई, छोटी बहर कहल जाए एकदम मतलब छोटे छोटे लाइन के, तनी मुश्किल हवा है ओटा, ऐसे तो लोग बड़ी लंबा लंबा कहा हथिन, लंबा लंबा इतना, जैसे हजारों साल नरगिस अपनी बेनूरी पे रोती है, बड़ी मुश्किल से होता है चमन में दीदावर पैदा, कते लंबा हो गेलै बतवा कहे के लेल कितना लंबा। अगर माने टुकड़ा कर देते तो कम से कम 4 गो मिसरा बनतले यार, माने 2 गो शेर हो जतले। खैर तखन चल हले, आज हो कल लिखा लेकिन तनी लंबा लंबा शेर लोग नहीं लिख रहा है। छोटी बार चूँकि थोड़ा मुश्किल हुआ है, कम शब्द में अपन बतवा कह गले। छोटी बार के गजल हो तनी मुलाजा फरमुआ। कड़क दोपहरी सो से बदन में लहरी, छोटी बार लो। कड़क दोपहरी सो से बदन में लहरी, ओकर सांस अटकल है, ओकर सांस अटकल है, देखे ले हमरा घड़ी घड़ी। कड़क दोपहरी सो से बदन में लहरी, माने समझ गेल हवा सब विद्वान हत जोड़ा भाई और जुड़ रहा और जोड़ा तनी कमेंटो करिया। अच्छा इरशाद ठीक है भाई, धन्यवाद दिनेश बाबू। कड़क दोपहरी सो से बदन में लहरी, ओकर सांस अटकल है, देखे ले हमरा घड़ी घड़ी। आगू शेर देखा, कहले मानुषक जात नाय लागे कोनो परी, कड़क दोपहरी सो से बदन में लहरी। अब तो कोई भेद न रहलो, अब तो कोई भेद न रहलो, नर रहे छाड़ी कोई नारी, कड़क दोपहरी सो से बदन में लहरी। ऐसन धर लो रोग प्रेम के, ऐसन धर लो रोग प्रेम के, बिक गेलो सो से घर बारी, कड़क दोपहरी सो से बदन में लहरी। रोमांटिक गज़ल भी रोमांटिक है ठीक है सुनाएंगे। कड़क दोपहरी सो से बदन में लहरी, ऐसन धर लो रोग प्रेम के, बिक गेलो सो से घर बारी। ना चिन्ह पारलो तोरा ऊ गदर, ना चिन्ह पारलो तोरा ऊ गदर, बाकी हको तोर जोरा पारी, कड़क दोपहरी सो से बदन में लहरी। छोटी बहर की गज़ल हलो। आधा समय तक तो हम गज़ल सुनेबो, तर बाद चूँकि कहानियों के सब्जेक्ट देवल गेल है तो 1-2 गो छोट कहानी माने लघु कथा सुनेबो और 1-आध गो बड़ कहानी। अगर कहानी के पसंद है तो ठीक है। आगू गज़ल देखा, बस हाल हकीकत पूछक रकम बात भेलै, बस हाल हकीकत पूछक रकम बात भेलै, बड़ी मुश्किल से उनकर से मुलाकात भेलै। बस हाल हकीकत पूछे के रकम बात भेलै, बड़ी मुश्किल से उनकर से मुलाकात भेलै। देशक वासी देशक लोग से नफरत करे लगला। देशक वासी देशक लोग से नफरत करे लगला। विषय चूँकि कहलियन कि आजकल गज़ल में लोग सब माने जितना विषय है सब ले हथिन, खाली प्रेम और रोमांटिक ही नहीं ले हथिन, क्योंकि रोमांटिक तो कह रही है। देशक वासी देशक लोग से नफरत करे लगला। राजनीतिक चक्कर में देश के ही रकम हालात भेलै, बस हाल हकीकत पूछक रकम बात भेलै, बड़ी मुश्किल से उनकर से मुलाकात भेलै। धन्यवाद दिनेश जी। ओकर मीठा मीठा बातें भुलाए गेलहुँ हमहूँ, ओकर मीठा मीठा बातें भुलाए गेलहुँ हमहूँ, के मुँह में पान बगल में छुरी, ई तो भीतर घात भेलै। बस हाल हकीकत पूछक रकम बात भेलै, बड़ी मुश्किल से उनकर से मुलाकात भेलै। आगू के शेर देखा तो रूठना टा वाजिब हो। देखा चूँकि एकदम खोटा शब्द सब तो नहीं माने आने पार ले है, अगर मैं गजल लागे तो उर्दू तो रहबे करतो, और चूँकि हमार विचार है कि या आप तोनियों हो सके हमार विचार से मेल खाए तो कि उर्दू के शब्द अगर कोठा के द्वारा माने कोठा गज़ल के द्वारा अगर कोठा साहित्य में आओ है तो कोठा के भाषा के समृद्ध हते, এটা हमार विचार ले और धीरे धीरे आवे के चाहिए। तो रूठना टा वाजिब हो, तोरा नहीं पूछलथुन कोई, तो रूठना टा वाजिब हो, तोरा नहीं पूछलथुन कोई, बाकी की करल जाए सोचे आयोजन टा अकस्मात भेलै। बस हाल हकीकत पूछे के रकम बात भेलै, बड़ी मुश्किल से उनकर से मुलाकात भेलै। कुकुर कांद रहल हत आजो कुलिक मुड़े, कुकुर कांद रहल हत, धन्यवाद, कुकुर कांद रहल हत आजो कुलिक मुड़े, शायद आज फिर गाँव कोनो उत्पात भेलै। बस हाल हकीकत पूछे के रकम बात भेलै, बड़ी मुश्किल से उनकर से मुलाकात भेलै। अब तो एकाएक कहूँ जाय से भय खाए रहा हूँ गदर, अब तो एकाएक कहूँ जाय से भय खा हूँ गदर। पिछले दिन कुछ ऐसा ऐसा घटना देश में भय गल कि लोग जहाँ पावा हलथिन लोग एकाएक कोनो आपत्ति भले जनक में, अरे ठीक है आपत्तिजनक में पहले तो ओकरा पकड़ी कानून के हवाले कर दा, मारपीट कोने मारपीटो तक ठीक है मुराए दे कि इटा सही चीज लाए। तो औरते से मुतासिर है कि गज़ल के आखिरी शेरटा है कि अब तो एकाए कहूँ जाय से भय खाओ गदर, भीड़ तंत्र के रूप में खूंखार लोकक जज्बात भेलै। बस हाल हकीकत पूछे के रकम बात भेलै, बड़ी मुश्किल से उनकर से मुलाकात भेलै। एक चीज़ जानिया कि गज़ल के जे शेर हुआ है वो अपने आप में अलग अलग अलहदा अलहदा अपन माने रखा है, ओकर अर्थ अलहदा अलहदा हुआ है, सिर्फ रदीफ और काफिया से वो एक दूसरे से जुड़ल रहा है। अब मान ले हम मतला के मान ले सबसे ऊपरक शेरटा पढ़लिए कि बस हाल हकीकत पूछे के रकम बात भेलै, बड़ी मुश्किल से उनकर से मुलाकात भेलै, तो इनकर अपन माने है। नीचे के जैसे मतला के शेर नीचे के पढ़लिए, अब तो एकाए कहूँ जाय से भय खाओ गदर, भीड़ तंत्र के रूप में खूंखार लोकक जज्बात भेलै, एकर अलग माने भऽ गेलै। खाली रदीफ और काफिया एक तुकबंदी कह सका साधारण शब्द में, ओटा से पूरा गज़ल के शेर एक दूसरे से माला जैसन पिरोल रहे बंधल रहा थे। एगो are गज़ल मुलाहजा फरमुआ। गावे गावे नगरे नगरे ऐलान करा। विषय अलग टाइप के है तनी सबके शेर में। गावे गावे नगरे नगरे ऐलान करा, माय माटी के बचवे के एगो उलगुलान करा। गावे गावे नगरे नगरे ऐलान करा, माय माटी बचवे के एगो उलगुलान करा। 20 लाख तो जरूर वाह कर दिया, क्योंकि गजल में वाह नहीं करवा तो बस आ रही थे। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। कमेंट बहुत आ रहा है, हौसला अफजाई करे के लेल, हिम्मत बंधवे के लेल बहुत बहुत धन्यवाद सबके जते जुड़ल हत, तहे दिल से शुक्रिया। प्रोफेसर दिनेश दिनमणि जी के बहुत बहुत शुक्रिया है कि खूब हौसला अफजाई कर रहा हथिन। धन्यवाद। गावे गावे नगरे नगरे ऐलान करा, my माटी बचवे के एगो उलगुलान करा। अलहदा अलहदा रहबा तो बिखर जीवा। इटा एकदम सात्वत सच लगे। एकदम छोटे गाड़ी हमने सभी पढ़ल हवा कि स्कूल में पढ़ल हवा, चाहे घर में कोई कहानियों कहला तो कि एगो किसान हले, ओकर 4 गो बेटा हले, बहुत लड़ा हलथिन। किसान टा मोरे समय आ गए तो कहले जो एगो लकड़ी ले आन, चारों आनलथिन, एक ठिन बांध दिलकै, सबके बारी बारी तोड़े दिली। कहीं तो सभी जाना है कि भाई एकता में बल है। वह बात तो तखन लोग कहल है, आज हम दौड़ लाए तो हम इटा अपन तरह से कहे गजल के रूप में जे है। अलहदा अलहदा रहबा तो बिखर जुआ, गावे गावे नगरे नगरे ऐलान करा, my माटी के बचवे एगो उलगनान करा। अलहदा अलहदा रहबा तो बिखर जीवा, जोरगर बलगर बने के लेल एक ठिन जुटान करा। गावे गावे नगरे नगरे ऐलान करा, my माटी बचवे के एगो उलगुलान करा। आगू शेर देखा, घर दुआर उजाड़ कुने बनले कल कारखाना। घर दुआर उजाड़ कुने लोके उजाड़लथिन, बनले कल कारखाना। अब जागे के बेरे सुता नहीं, चाणे नाव बिहान करा। गावे गावे नगरे नगरे ऐलान करा, my माटी के बचवे के एगो उलगुलान करा। आगू शेर देखा, जात पात छाड़ी के रहा सदा मिली जुली। जात पात छाड़ी के रहा सदा मिली जुली, जुगवा विज्ञान करा देश के महान करा। जुगवा विज्ञान करा देश के महान करा। गावे गावे नगरे नगरे ऐलान करा, my माटी के बचवे एगो उलगुलान करा। प्रदीप कुमार दीपक जी के बहुत बहुत धन्यवाद हौसला अफजाई के लेल धन्यवाद। और सबके भी धन्यवाद। गावे गावे नगरे नगरे ऐलान करा। आगू शेर देखा, समाज बने सुदृढ़ दूर हवे अंधविश्वास। समाज बने सुदृढ़ दूर हवे अंधविश्वास, छुआ पुतक पढ़ाए पढ़ाए के विद्वान करा। गावे गावे नगरे नगरे ऐलान करा, my माटी के बचवे एगो उलगलान करा। आखिरी शेर देखा, एटा मक्ता के शेर जेटा कहल है, यदि करे चाहा सबके दिले राज गदर। यदि करे चाहा सबके दिले राज गदर, नेहुर चला डगर में छोट पोड़ के पहचान करा। गावे गावे नगरे नगरे ऐलान करा, my माटी के बच्चों के गोल गुलान करा। अब गजल के विषय टाइटा में तनी हले दोसर टाइप के रोमांटिक गजल भी लोग कहथिन, रोमांटिक भी ठीक है। सब पूरा गजल के पूरे सेट रोमांटिक तो ना हो, एक दो हो जाए। अब आगे गजल सुना। उमीर भोर उ रहलो गुलाबी रकम ता उमर, उमीर भोर उ रहलो गुलाबी रकम, चाल ढाल रहन सहन शराबी रकम। उमीर भोर उ रहलो गुलाबी रकम, चाल ढाल रहन सहन शराबी रकम। गरीब हले बाकी लड़ते रहले गरीब के लेल, गरीब हले बाकी लड़ते रहले गरीब के लेल, जीवन भर रहले वो इनकलाबी रकम, उमीर भोर वो रहलो गुलाबी रकम। आगू शेर देखा। छन भोरी जीवनटा भय गेले उथल पुथल, छन भोरी जीवनटा भय गेले उथल पुथल, वो अले हमर जिंदगी में सुनामी रकम, उमिर भर वो रहलो गुलाबी रकम, चाल ढाल रहन सहन शराबी रकम। शेर देखा। मर्द हैं तो मर्द रकम मुँह कह के जो, अगला मिसराटा जैनिक लल है तो हम अपन जैनी सब मेहरारू सब के तो बहुत सम्मान करे है, ऐसा नहीं गुस्से से समझ जाओ कोई सुने वाला या देखे वाला कि भाई हमने के मर्द के मुकाबले में कमतर समझे हैं, तो इटा हमार ख्याल ना है। मर्द हैं तो मर्द रकम मुँह कह के जो, क्योंकि यहाँ एगो खाली इटा हमने के देहात में मुहावरा ऐसा चला है, मर्द हैं तो मर्द रकम मुँह कह के जो, पीठ पछू कहकटा लागो हो जनानी रकम, उम्र भर उ रहलो गुलाबी रकम, चाल ढाल रहन सहन शराबी रकम। आगू शेर देखा। ओकर नाम ना हो जाए बदनाम एकर खातिर, रोमांटिक शेर लगो। ओकर नाम ना हो जाए बदनाम एकर खातिर, महले महल्ले रह कोने भी रहल भेल गुलामी रेसन। ओकर नाम ना हो जाए बदनाम एकर खातिर, महल्ले रह कोने भी रह भेल गुमनामी रकम, उमिर भर उ रहलो गुलाबी रकम, चाल ढाल रहन सहन शराबी रकम। आखिरी शेर देखा। नाम भेलो बाकी बड़ी दुर्गत के बाद गदर, नाम भेलो बाकी बड़ी दुर्गत के बाद गदर, इटा लागो हो भाई हमरा बदनामी रकम, उमिर भर उ रहलो गुलाबी रकम, चाल ढाल रहन सहन शराबी रकम। बहुत बहुत धन्यवाद। आज जे नतुन नतुन जोड़ला है, कुछ कमेंट करिया जरूर, आज समीक्षात्मक कमेंट करिया, उठा से तनी हौसला बढ़ा है। अपन कमेंट अभी तो जाग जाहिर होवे के चाहिए, उठा तब ने आदमी सीखते। वो नतुन गजल मुलाजा फरमो। दीदाक पानी दीदे राखिए दादा, दीदाक पानी दीदे राखिए दादा, हमरो कखनी कखनी एक नजर देखिए दादा। दीदाक पानी दीदे राखिए दादा, हमरो कखनी कखनी एक नजर देखिए दादा। हम बेसी तो कुछ करे पारबो नहीं, बाकी रहबो ठाढ़, जखन जरूरत पड़तो तखन पूछिए दादा, दीदाक पानी दीदे राखिए दादा, हमरो कखनी कखनी एक नजर देखिए दादा। आगू शेर देखा। तोय तनी करे हैं चटर पटर हेन तेन सगर घरी, तोय तनी करे हैं चटर पटर हेन तेन सगर घरी, बाकी हमर ऊपर अपन जाल नहीं फेंके दादा, दीदाक पानी दीदे राखिए दादा, हमरो कखनी कखनी एक नजर देखिए दादा। भौजी लागो दोसर घारक उ तो छन फनैतो, भौजी लागो दोसर घारक उ तो छन फनैतो, तोय लागे एक लादक तोय नहीं छाड़िए दादा, दीदाक पानी दीदे राखिए दादा, हमरो कखनी कखनी एक नजर देखिए दादा। आगू शेर देखा, संगे संगे रहबै जाले जीवन रहतै, संगे संगे रहबै। साची रानी जी बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत धन्यवाद हौसला अफजाइके लेल। संगे संगे रहबै जाले जीवन रहतै, लोके भाड़ तो लोकक बाते नहीं लागिए दादा, दीदाक पानी दीदे राखिए दादा, हमरो कखनी कखनी एक नजर देखिए दादा। ये गजल के आखिरी शेर देखा, छोट लागे तो गदर तौर पर हो कुछ करतब, छोट लागे तो गदर तौर पर हो कुछ करतब, दादा दादा कर कोने नहीं बनिए दादा, दीदाक पानी दीदे राखिए दादा, हमरो कखनी कखनी एक नजर देखिए दादा। समय तो आधा घंटा से ज़्यादा हो गए, अब तो गज़ल आरो पढ़िए कि दिल छुआ। बहुत बहुत धन्यवाद दिले छुए के लेल। तो है प्रोफेसर दिनेश जी, चला बहुत बहुत धन्यवाद हौसला अफजाई के लेल। कहानियों के लेल तनी टाइम हम सोचे है कि अब कहानी एक आध गो पढ़िए कि गजले पढ़िए। और मुकुंद जी बहुत बहुत धन्यवाद, प्रोफेसर मुकुंद जी, क्या बात है। एगो रुमानी गजल कई को नाम एगो कहानी बाटे आ जाइयो, ठीक है, जैसन तो इजाजत देवा। पुनीत साहु जी धन्यवाद। ककरू से मोहब्बत ऐसनो भी हवो है, गज़ल के मतला देखा, ककरू से मोहब्बत ऐसनो भी हवो है, बिना देखला मोहब्बत ऐसनो भी हवो है। ककरू से मोहब्बत ऐसनो भी हवो है, बिना देखला मोहब्बत ऐसनो भी हवो है। ना कोनो नुकसान ना कत्ल ना गारत, ना कोनो नुकसान ना कत्ल ना गारत, कखनू कखनू नफरत ऐसनो भी हवो है। ककरू से मोहब्बत ऐसनो भी हवो है, बिना देखला मोहब्बत ऐसनो भी हवो है। आगू के शेर देखा, सपना से जागलों तो पहलों तोर गली में हम, सपना से जागलों तो पहलों तोर गली में हम, सपना से हकीकत ऐसनो भी हवो है। ककरू से मोहब्बत ऐसनो भी हवो है, बिना देखला मोहब्बत ऐसनो भी हवो है। आगू के शेर देखा, तोरा ना भूलवे पारी ना तोरा अपनवे पारी, तोरा ना भूलवे पारी ना तोरा अपनवे पारी, जीवन में कभी दिक्कत ऐसनो भी हवो है। ककरू से मोहब्बत ऐसनो भी हवो है, बिना देखला मोहब्बत ऐसनो भी हवो है। एक हाथ से दही तो दोसर हाथे ना जाने पारी। आजकल लोग एगो कोरोना काल में वो कहीं कहीं कैरा दे दे हथिन तो चार आदमी पकड़ को ना फोटो खिंचा रहा, कितना आदमी मतलब कितना नीचे स्तर में गिर जाते हैं ऐसा लोग, এটা तो समझ से परे लगे है। जबकि ऐसा ना है, ककरो मदद कराई तो मतलब छुपा के करी ताकि ओकरो मान सम्मान बचल रहे। यह फीलिंग टा इस शेरटा में है कि एक हाथ से दही तो दोसर हाथ है ना जाने पारी, एक हाथ से दही तो दोसर हाथे ना जाने पारी, गरीब लोगों की खिदमत ऐसनो भी हवा है। ककरू से मोहब्बत ऐसनो भी हवा है, बिना देखला मोहब्बत ऐसनो भी हवा है। संजय महतो जी धन्यवाद। पहली बार कोटा गजल सुनकर दिल खुश हो गया, जय कोटा। साची रानी जी बहुत बहुत धन्यवाद, बहुत धन्यवाद। एकर आखिरी शेर देखा, न वादा न वफा न कोनो सिकवा शिकायत, न वादा न वफा न कोनो सिकवा शिकायत, ककरू से गदर चाहत ऐसनो भी हवा है, ककरू से मोहब्बत ऐसनो भी हवा है, बिना देखला मोहब्बत ऐसनो भी हवा है। धन्यवाद। तोनी कह रही हो, बहुत हौसला दे रहा। चूँकि हमर विषय तक कहानी है और 3:47 भय रहा, तो एगो हम कहानी के भी पाठ करे हो, अगर इजाजत दे तो। नहीं कहो तो गजले बोलते रहो। एगो कहानियों सुनबो, हमर तनी अपन दिली इच्छा है। कहानी के शीर्षक लागो दातुन वाली बुढ़िया। ग्रामीण परिवेश और शहर के परिवेश में की रकम माने हवो है, संघर्ष करके लोग जिंदगी की रकम जी रहे, ओटे पर आधारित कहानी है। कहानी है, तनी सुनिया धीरज रख के ने, और कहीं कमी ऐसा बुझेते तो हमारा समीक्षात्मक कमेंट के बहुत जरूरत है, क्योंकि ईटा हम अपन के बेस्ट कहानी समझे, लेकिन हमार समझले से तो नहीं होते। विद्वान सब के सामने जब जीते और जब विद्वान सब में कहते नहीं ठीक है तभी ठीक रहते। तो हम कहानी शुरू कर रही हो दातुन वाली बुढ़िया। रोजीना मार्केट जायकटा हमर दिनचर्या में शामिल हलै। बटुआ रकम झोलाटे एकाध गो हरियर टटका सब्जी कीन कुने राखा हलों। दू चार अपन उम्र के लोग संगे भेंट हो जा हलै तो ओखनिक संगे देश दुनिया के एखन की भय रहल है ओकर पर हल्का फुल्का चर्चा कर हलों। फिर एकाध प्याली बिना चाय पी कुने घर घूर के आवा हलों। एगो are काम जेटा हम नाय भूल हलों उटा हलै सुदूर ग्राम बाट ले आयल टटका टटका सब्जी बेचे वाली जनी सब के बीच बैठ कुने नीम सरई और रोंजेक दातुन बेचे वाली एगो पुल जैसन आदिवासी बूढ़ी जनी से एक मुठा दातुन किनेकटा। एक मुठा में 7 गो दातुन हवा हले, बाकी हम रोजीना ओकर से किना हली। हमरा वो दातुने कोनो जरूरत नहीं रहा हले और न हमार मने महान बने कोनो इच्छा रहा हले, बाकी न जाने काहे हमरा खाटिक डोरा जैसन झुर्री से लेपटाइल वो बूढ़ी जनीटी से एगो अनजान लगाव जैसन भय गेल हले। 2 टका एगो सिक्का ओकर बाटे उछाल कुने एक मुठा दातुन लेकुन हम ओकर से कुछ न कुछ ऐसा अपनत्व वाली बात कर हलिए कि ओकर कारिख गलवन में कुछ क्षणक लेल चमक पैदा भय जा हले। 2-2 टका के दातुन बेचे वाली वो हाड मासिक झुरझुरी काया वाली जनीटी से शायद हमरा जीवन जिए प्रेरणा मिला हले। सब रकम सुविधा रहल पारू जीवनटा नीरस जैसन लागा हल और अभाव में रह कोन भी जीवन जिए कलाटा जाना हले, ऐसा हमरा ओकर प्रति अनुभव हवा हले। आज के ये आर्थिक समृद्धि के युग में भी जहाँ 2 टका कोनो मोल नहीं रह गेल हले, वहाँ दातुन किनेत घड़ी वो बूढ़ी टी से मोल भाव करे में लोग तनिको न हिचका हलथिन। हमें एक दिन देखलिए कि रकम वो अपन ग्राहक सब से निपट ही। ए बुढ़िया दातुन की रकम दही? 2 टके मुठा बाबू। 5 के 3 देवी? नाय धोत पातर पातर तो हो। कहाँ पातर है, जे मिलते से न आनबे। नीमे कर सरे के एके दाम हो? हाँ सब 2 टका मुठा। देखें बड़ा बाबू, लागा है कि कीन के आना ही। मत पूछ छोटा बाबू, एखन तो एखनिए के राज है। बरिया के लोग एखनू भी हमनी के सोचे हथिन जे ओखनी नहीं लूट रहे हथिन, हमनी लूट रहे। ए बुढ़िया लगाने 5 के 3 हमू लेबो। छोटका बाबू में कहे ना है तो बाबू, बेचारी अपन मिमिया कहे मंगनी के तो आने हैं और कहे हैं कि ना है तो ना है तो दे। नहि, मूड़ी धुनि देलक कि ना तो। हाँ पुनीत जी, सुना तनी कहानियाँ ठीके है। अरे बड़ा बाबू, ई सब जेटा कह देलो उटा पत्थरक लकीर भय जा है, लय लहक 3 मुठा दे, तनी मोटा मोटा टा देबे। सब मोटे है बाबू। इले 6 टका, एक एक के 6 गो सिक्का हो दे हथिन। पैसो तो भी खुजरा गिले, जरा चलवे में बेचारे के दिक्कत हते। Are हमू 2 मुठा ले लियो, इटा ले एगो 2 टका सिक्का और 2 गो 1 टका सिक्का, सब मिलाए कुल 4 टका भेलो, ठीक हो ने? हाँ गो ठीक है। 2 गाहकन जैसे गेलथिन कि तेसर गाहक एगो जुआन जनी आओ है, देखे कर तनी की रकम है। ए कोरंजक दातो रखल है ना, आज ना हो, नीमे कर सरे के हो, बुढ़ी टिका सब लेचेक फेचक लागो हो, सोच सोच काहे ना आने हैं। देखें कते नखरा है, एकदम सोच कहाँ मिलो है, इटा ले एकदम सोच है। 2 मुठा 3 टका देबो ना गो, 4 टका लागतो, कौन टा तोर घरक लागो, 3 टका से बेसी नहीं देबो। फेरू जेनी तरक बेतर कर है ना भेतो। अरे भैया जी तो दादी ले दे, are 1 टका दे। अच्छा आपकी बैर ले ली है, 1 टका कमे दे है, कहाँ खोजबो 1 टका के लेल गो? दादी हम आबते रहिए, वो जनिया जाए लगले। के दादी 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 करे हैं, दादी लागियो तो कुछ खियाओ, बेचारे भूखल ही तो ओकर तो मुँह से खाए के चीज अतै। तो घर आई है जरूर खिएबो, देखिए जनी की रकम कहे कि घर आई है खिएबो, और घरे जखन कोई भिखमंगा आवे तो भीतरे से कह देथिन माफ करिए गो, अखन फुर्सत में है या घरे ना है कुछ गो। अरे बुढ़िया कहे घरे ही है, 1 टका के लेल, 1 टका के लेल घर जीते। ओ जनी खिसक गेलै कि 3-4 गो छोट टाइप के गिदर हाथे चंदा के रसीद लेल आवा थे। देखा किरम किरम ग्राहक से निपटे हुए बेचारी के। ए बुढ़िया ढेर कमाई ले लें, ला निकाल चंदा। ककर चंदा बाबू? कलबेक, माने कलब के चंदा मांग रहा थे। इटा कौन परब है? वो है बुढ़ी की जाने के लिए कलब और सलब, इटा परब ना है तो। अरे दे हैं कि खाली खिचिर खिचिर कर भी ले 10 टका के रसीद। एगो पात्र जैसन छोड़े कर। अरे कहबी ने कि कौन पर्व है? सरस्वती पूजा, होली, दिवाली, मोहर्रम। बुढ़िया पूछे लगली, इलेन जाना हले बुढ़िया के अगले में चंदा ले आतीन लोग। ए बुढ़िया शांति से यहाँ बेचे ले दे हो तो पटर पटर करे हैं, 10 टका देवे में रोज रोज मांगे हो नहीं की। तो बुढ़ियो तनी तैन गेली, तो की करबी रे, एखन उठाई पुठाई के ले जीवो तब बुझबी। एगो are टेना जैसन छोड़े के लगली, ले जो की ले जीवे हमर भाई। तखन एगो 10 टका कहले, अच्छा दे 5 टका दे, ले 2 टका। बुढ़िया आखिर में 2 टका देवे लगले, 5 टका दे, 2 टका में की मिले है आज काल। देखी तरकी कहे की मिले है आज काल। अब बुढ़िया बेचारी 2-2 टका कर कोने मुठे दातुन बेच कोने जमा कर रही। 2 टका लेवे हो तो ले, इतना तो भिखमंगू नहीं ले हथिन। एगो छोड़े कहत गेले और जाइत जाइत ओ छोड़े 2 मुठा दातुन लेते गेलथिन। बुढ़िया चिचियाते रहली। गाँव ले लगभग 5-6 किलोमीटर दूरी बुलल चलल पारे छोटे जैसन शहर के मार्केट में पहुँचा हली। कोलियरी के इलाका हले, यह खातिर रोजाना हियाँ ग्राहक सबके भीड़ लागल रहा हले। बाकी वो एक दिन बाद कर कुने आवा हली हियाँ। जे दिन हियाँ बेचे ले ना आवा हली वो दिन वो अपन बूढ़ा के संगे मिल कोने बन बाटे दातुन तोड़े ले जा हली। बोने आजकल दातुनों आसानी से कहाँ मिलो हले। सोज और व्यस्त दातुन खोजे के लेल बड़ी जतन करे पड़ो हले। पुरान वन उजड़ कुने खरिहान बनि रहल हलै आर जे नतुन गाछ वृक्ष लागल हलै ओकर में गवर्नमेंट के लोग पहरा दे हलै। एकर लेल बड़ी जुगत करेल बादे दातुन मिला हलै। जे दिन दातुन तोड़े ले जा हलथिन उ दिन दुओ बूढ़ा बूढ़ीक सौसे दिन हुंदिये बीत जा हलै। बूढ़ाटा बाजार नाय जाय पा रहलै, अब ओकर में उ कुवत नाय रहलै। हाँ, उ कोनो रकम गाँवक भीरिक बॉन्ड बाटे बुढ़ियाक संगे चलि जाय कर हलै। बुढ़िया गाँवक दोसर जनी सब जे अनु अनु के सब्जी बेचे के लेल बाजार जा हलथिन ओखनिक संग भय ले हली दातुने गठरी लैकुने। उ दिन भी उ बिहानी पहुँच गेल हली हियाँ एकदम भूखे पेट। 10 बजे ले दातुनक बेचक धुने ओकरा भूखक एहसास नहीं भेल हलै। हाँ, कुछ घड़ी पहले संगे आयल दोसर जनी सब हैं ओकरा 2 लोप खजारी देल हलथिन खाइके लेल, जेटा उ अपन कीचड़ जैसन मैल भेल अचराटे एखनो बाँधि कुने राखले हली। एखन जब लोक आवाजाही टा कम भए गेल हलै और ओकर ठीने कुछ एक मुठा दातुन शेष रहि गेल हलै तखन ओकर पेटवा भूखे लहरे लागलै। ओहि ठाँव ही मुनगा साग बेच रहल जनीटी से तनी देखिए गो कहे कोने ठाँव ही एगो खपरपोस दोकान टा में गेली जहाँ करा तातल तातल आलू चॉप छानि रहल हलै। हुआँ से एगो आलू चॉप किनली आर धन्यवाद अजनबी जी। आर फिर आय कोने अपन जगह बैठ कोने अचरवा में बांधल खजारी टा खोल कोने ओकर में आलू चॉप टा मैस कोने मिलवे लागली। फिर खाए से पहले वह अपन धारी पासी बैठल जनी सब के भी आलू चॉप मैसवल खजारी खाए के नेता देलकै, जेटा ओखनी तनी हाँस कोने प्रेम से लेवे से मना कर देलथिन। फिर बजरवे छाड़ बीड़ घूर रहल लखवन के आस लगवल नजर से देखैत आलू चॉप मिलवल खजारी चबवे लगली। धन्यवाद पसंद करे वाला के। 11 बजत बजे सब्जी बेचे वाली जनी सब अपन बाचल खुचल सब्जी के औने पौने दाम में बेचे लगला। उखनी के बेरा खसे से पहले घारो घुरे फिकिर हलै। ओकर ठिन भी अब मुठा से खुल चुकल बांका कुबर दातुने बाचल हलै। वहाँ आज 40 मुठा दातुन बेचल हली। 2 टका के हिसाब से 4 कोड़ी टका हवे चाह हलै। बाकी वहीं जखन सब पैसा टा एको गो कर कुने गिन ले कुल 3 कोड़ी 5 टका माने 65 टका भेलै। एकर पर 4 टका एगो आलू चॉप उ खाए चुकल हली, माने ओकर ठीने कुल 3 कोड़ी 1 टका हलै। बाजार छोड़े से पहले वहीं भीरी के एगो ओहे खपर पोस दोकान टा ले अपन बुढ़वा के लेल 2 गो आलू चॉप कीन लेले। कई दिनक जर से ओकर मुँहो भी सिठाए गेल हलै। काल्हि से ओ कोनो झाल झाल खाए खोज रहल हल। एकर संगे एक पाट दारुओ के लेल ओ राय से घिघिया रहल हल। एह लेल डहरिए जखन डहरे ओहि एगो दारू गुमटी से दारू 2 गो पोछो कीन लेली। अब दोसर जनिक संग चलैत चलैत ओकरा घर पहुँचे के चाड़ हलै। बुढ़वा एखन ले कोनो खायल पियल हतै कि नहि। रातिक बाचल भातवा में पानी पोरि कोने ओकर लेल छोड़ि कोने ओ घर से बहरायल हली। ओकरो जोरक भूख लागि गेल हलै। पेटवा आगि रकम लहरि रहल हलै। ओ चाणे घर पहुँच कोने आर बूढ़ा खातिर साग भात बनबैके सोचि रहल हली। संगे आयल एगो गाँवक जनीटिए नाय बेचायल हलै तकर लेल ओकरा 2 मुठा गधारी साग दे देल हलै, जेटा ओ अपन मोटरिया में बांधि कोने ले जा रहल हली। बुढ़वा के भी गंधारी साग बहुत पसंद हलै। ओ जखन घर पहुँचली तखन देखली कि घरक टटिया आधा खुला है। वो अपने अपने पोटपोटाइत भीतर ढुकली तो देखली कि बुढ़वा अपन खटिया ना है। वही सोचल कि गेल हथिन दिशा मैदान के लेल। बात तो भी सचे हलै। वो एखन आगू कोनो सोचतली कि एकर पहले बुढ़वा के हैं भीतरे हाँक लगबैत भीतर ढुकलै। ओ बुधनी माय कखन अयलै? बुढ़वा भीतरे बुढ़िया के पाइ कोने झोलगल खटिया में पसरैत कहलै। बुढ़वे ओकरा बुधनी माय कह हलै और ओइ बुढ़वा के बुधनी बाप कही कोन ही कोनो टक कह हलै। दुओक एगो बेटी हलै जकर नाम बुधेक दिन जन्मे कारण बुधनी राख दिल हलथिन। बुधनी आज से कई बछर पहले अपन किशोर काल ही गाँवक दोसर बेटी छुआ संगे मिल कुने दूर शहर कमाए खातिर गेल हली, जे आज ले घूर के नाय आयल हली। गाँव बाट ले गेल 10-12 गो छोट बोट बेटी छुआ में से 2-3 गो गाँव घूर के तो आयल हलथिन, बाकी एखन ले कोनो आता पता नहीं चल हलै। घर घूर कुने आयल बेटी छुआ गुलहन दोसर के हाल चाल बतवे नहीं पा हलथिन। ओखनी कहे खाले कि शहर पहुँचला पारे सोबिन अलहदा अलहदा जगहों में कामे लाग गेल हलथुन, तकर बादे ककर संगे की भेलो ककरो पता नहीं। एखनी तो आते ही तोहें कहाँ चल गेल हला? बुढ़िया बांधल गठरिया खोलत पूछले। सारहन 2 गो कुकुर आइ कोन दोरिया भीरी काई काई कर कोनो लड़ा हला, ओखनी रख दलिए। बुढ़वे अपन दुओ गोड़वेन समेटत कहले। जट टफर एलो ने की? बुढ़ियन लोटे पानी ढारित कहले। न आयल ना हो, बिहान ले तनी बेस लागो हो, देख कोनो आनेल है ने की? बुढ़वे ठावे बैठल बुढ़िया बाटे आस भरल नजीर से देखत मांगे लगले। बतवा खैलहक? बुढ़िया बुढ़वा से उल्टा सवाल कर ले। चेका भय गेल हलो, आधा खैलियो और आधा हइये हो, बड़ी जोर से भूख लागल हो। बुढ़वे अपन अतरिया के दबैत बोलले। ले बुढ़िया ओकर ठावे आलू चौपक ठोंगवा राख देलकै और उठा बुढ़वे ठोंगवा लपकैत कहले, माने ओकर नजर टा दरुआ के पोछवा में पड़ गेल हले। माने मरते मरते पारो भी पिएकटा जरूरी है, ले धकल। बुढ़िया ओकर बाटे दारू एगो पोछवा फेंक देलकै। तो अपनो लेल आनल है ना? बुढ़वे ओकर बाटे कुर्ची मुस्की मारत कहले। हाथ तो नहीं आनबे ने की, खाली तोहरे जीवा सुखल होने की? बुढ़िया एगो are दारू पछुआ बहरवैते बोलली। ए जनी जात के बेसी नहीं पिए के चाही, ओकर से आधा are हमरा दे। बुढ़वे ओकरा खुशामद करे लगले। काहे सुख भोगे जोर खाली मरद जात के ही है नहीं की? बुढ़िया तर्क करे लागली। तर्क कोई भी कर सको, विद्वान हो चाहे अनपढ़ हो। ढेर पीला से बहेक जी में बुढ़वे बुझवे लागले। चाह लगे किसी तरह जो है एक आधा पचटा are they दो, जे भय जाए आज हमू बराबर पीबो। बुढ़िया इटा बोले तो अपन जगहटा से उठली और पिए खाना खोजे लगली। वो राती बुढ़िया साग भात बनेली और दुओ संगे संगे पीबो करलथिन। फिर मधोस पसर रहला, मधोस भय के पसर रहला। दोसर दिन बिहाने दो जन बोन बाटे जाए वाला अपन चीर परिचित डहरे हला। उ दिन बुढ़िया कहल पारे सोच सोच दातुन तोड़े के लेल दुओ बोनक भीतर बाटे जाए के इरादा बना लेल हलथिन। से साझे ओखनिक झोपड़िया में कोनो आलो बाती ना हले, ना दुअरिया के बाहरे। हाँ, दुअरिया के बाहरे बैठल दूगो कुकुर कांदे के आवाज़ लोके जरूर सुनल हलथिन। अपन दिनचर्या के मुताबिक हम मार्केट आए रहा हलो, बाकी कई दिन से हमें देख रहा हलिए कि वो दातुन बेचे वाली बुढ़िया टी अपन जगहों से नदारद है। पहले हमरा बुझेले कि शायद वो अपन बैठक जगह बदल लेल ही एकर लेल। जखन हमर से नहीं रहल गेलै तखन एक दिन ओकर जगहक धारी पासी बैठ को सब्जी बेचे वाली जनी गिलहन से पूछलिए, वो दातुन बेचे वाली बूढ़ी टी कई दिन से नजर न आवो है, कहूँ दोसर जगह बैठो है नहीं की? वो अब कबू ना तो गो। धार पासी जनियन एक संगे जवाब दिलथिन। हमर आगू ओकर अब ना आवे के अजोरटा जाने से पहले वहाँ बैठल जनी सब में से एगो जनी टे बतवे ला शुरू कर दिले। एक दिन दुओ बूढ़ा बूढ़ी दातुन तोड़े के लेल बन गेला। और जैसन कि गाँव के लोग बतवा हथिन कि बेस बेस और सोच सोच दातुन खोजे के लेल उकनी बनवा में ऊ बाटे चल गला जंदे बाघ भालू रहे डर हले। 2 दिन ले जखन दुओ गाँव घूर कुने ना अला तब बन जाए वाला लोग सब हैं बोना में खोजे ले शुरू कर दिलथिन। तब जाय कुन एगो पखलक खो के भीरी बूढ़ा बूढ़ी चिथड़ा भेल शरीरटा मिलले चूसल हार बाघ भालुए सियारे कोनो चीजवा ना छोड़ल हलथिन। की बतियो दुखक गथा गो हाय बेचारी बुढ़ी माय। धार पासी बैठल दोसर जनी सब भी ओह आह चूक चाक कर कोनो ओकर श्रद्धांजलि देवे लागलथिन। बाकी हमर अब उखनी ठीने ठणवाए के रहेकटा असहनीय भेवे लागले और हम मोन मोन भारी गोड़ लेल अपन घर बाटे ले चल देलों एगो अनाम दुखक बोझ माथे में लेल। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। समय पार भई गेलै। हम खोटा प्रतियोगिता दर्पण के संचालक संदीप जी, अनाम अजनबी जी और जते ओखनिक संगी साथी हत और जते लोग देखा सबके हिया क्लास धन्यवाद दे हो, तहे दिल से शुक्रिया करे हो कि ओखनी हमरा मौका देलथिन तो हनी इतना धैर्य बनाए के सुनला। एकर में पछू भी हमरा कमेंट करके बता सका है कि हमार कमी टा कहाँ कहाँ हले। तारीफ तो खैर सोबिन करा। बहुत बहुत धन्यवाद। कार्यक्रम के हम समाप्त करे के हमरा आज्ञा दा। 1 घंटा 8 मिनट भे रहा। जोहार। टीसी महतो जी बहुत बहुत जोहार, सबके जोहार। सुरेश राठौर जी कहानी कविता तोरा पसंद है, बहुत बहुत धन्यवाद। कोटा प्रतियोगिता दर्पण बाट से हमरा बधाई दे रहा है, उनका धन्यवाद। संदीप जी जोहार। चलो ठीक है। ठीक है, कार्यक्रम समाप्त रहे चाहिए अब।